अंजलि भारती, सिंगर अंजलि भारती एगो मेरा लाइक है पेज, उस पेज को लाइक करें आप लोग और ढेर सारा आशीर्वाद प्यार दें। एगो काले परसों गाना रिलीज भइल बड़ा ही प्यारा और वो सब सुनले होखेम शायद। पहले तरह नया ईसान का जाने काहे बिगड़ले, लागता के हाला में मरद महोदय पड़ले। पहले तरह नया ईसान का जाने काहे बिगड़ले, लागता केहू के कहाला में मरद महोदय पड़ले। कवनो उनका ला फीलिंग उठत नइखे, कवनो उनका ला फीलिंग उठत नइखे। दिलवा टूटल जे बाला मुँह से जुटात नइखे, दिलवा टूटल जे बाला मुँह से जुटात नइखे। मुन्ना कुमार शाह, कुछ कोरोना पर हो जाए इस महामारी में। हाँ, कोरोना महामारी चलता तो सब लोग अपना अपना घर में रही जा और लॉकडाउन के पालन करी। घर के बनावल खाना चिखबो न करले, फेंक थरिया राह सीधे होटल के धरले। संगही सूती बाकी दिया वह बुतात नइखे, संगही सूती बाकी दिया वह बुतात नइखे। दिलवा टूटल जे बाला मुँह से जुटात नइखे, दिलवा टूटल जे बाला मुँह से जुटात नइखे। ढेर दिन से चलाता इशारा से बात हो। अनिल मिश्रा जी है। ढेर दिन से चलाता इशारा से बात हो, कब लफड़ा खत्म होई नइखे बुझात हो। नीतीश आप मोर दुख के बुझात नइखे, पवन शंकर दुख के बुझात नइखे। दिलवा टूटल जे बाला मुँह से जुटात नइखे, दिलवा टूटल जे बाला मुँह से जुटात